करब छठी माई के बरतिया अब की अररिया के घाट करब छठी माई के बरतिया अब की अररिया के घाट फल फूल से दौरा सजाई जाइब देवरू के साथ करब छठी माई के बरतिया अब की अररिया के घाट छठी माई से मांगब एगो सुनार ललनवा अखेली कूदी गुंजी किला कारी घर अंगनवा छठी माई से मांगब एगो सुनार ललनवा अखेली कूदी गुंजी किला कारी घर अंगनवा सुनो ननदो दौरा उठाई द अपना भैया के मत करब छठी माई के बरतिया अब की अररिया के घाट बिराजू बलम काहे करे नियतना देरिया भइल जाता देखी सैया अराघा के बेरिया बिराजू बलम काहे करे नियतना देरिया भइल जाता देखी सैया अराघा के बेरिया बाजताटे धीरज के गीतिया देखी छठी मैया के घाट करब छठी माई के बरतिया अब की अररिया के घाट फल फूल से दौरा सजाई जाइब देवरू के साथ करब छठी माई के बरतिया अब की अररिया के घाट।